से सनी दिमाग में मनी और पवन सिंह से दुश्मनी सेहत के लिए हानिकारक होता है। दीवाना पवन सिंह के, जी हाँ, दीवाना पवन सिंह के नमस्कार प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर उड़ा सभी के तहे दिल से स्वागत बा। जी हाँ, खबर में रोड़ा सभी अंत तक जरूर बना रहे। साथे साथे रोड़ा सभी यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के रोड़ा सभी सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दिए, साथे साथे धकाधक लाइक के भी बटन दबा दी। रोड़ा सभी के बता देना चाहते हैं कि भोजपुरी इंडस्ट्री में एगो गीत काफी हल्का मचा रहा बा, जौन गीत के नाम बाबे एल्बम के यानी नाम बाबे दीवाना पवन सिंह के। जी हाँ, ये एल्बम के नाम बा दीवाना पवन सिंह के। रोड़ा सही सुन रहा बानी भोजपुरिया जहां, तो बता देना चाहते हैं कि ये गीत के पवन सिंह जी के फैन गोले बारन, वो उनकर नाम बाबे पंकज। जी हाँ, साथे साथे इहो बता देना चाहते हैं कि ये गीत शुभ लाभ फिल्म के यूट्यूब चैनल से रिलीज भइल बा। जी हाँ, अगर ओरा सब एक गीत के नहीं सुन ले तो फटाफट जाई और साथे साथे शुभ लाभ के यूट्यूब चैनल पर एक गीत के जरूर सुनी और साथे साथे अपना दोस्त यार में भी शेयर करी। और ओरा सब के कैसन लागल कमेंट बॉक्स में यानी भोजपुरी स्पीड न्यूज के कमेंट बॉक्स में जरूर अपन बताई। अगर ओरा एक गीत के सुन ले बानी तो साथे साथे ओरा सब दोस्त यार में शेयर कर ना भूलाएं। तब तक खातिर ओरा सब से ले तनी विदा। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भोजपुरी।